एक दिन मटिया चूल्हा वाला गैस सिलेंडर महंगान बाटे भैया। माटी चूल्ही बने कैसे का कहती है अपने गांव देश के मेहरुए हैं। जैसे हमारे भौजी लोग हैं ऐसे हम हुए। हमारे चूल्हा पे आगे बार इतना डर लगत है का बताइए। इतनी बड़ी हुई है कब चूल्हा ना धरा पाई सुना जाए गाना का भाव बा। चूल्हा लगे रोई वो ठीक बा लेकिन हमसे जलत ना पकड़त ना लकड़ी। क्यों पूछ रही ना ससुर नैयरे मार रहा है मम्मी हमारे जब रोई होई तो कब हम मान चूल्हा बनो पड़ा तो बेचारो सपोर्ट करे। अब ये रही हमारे मम्मी सास की तो हमारे जेठान ये जनी भैया हमारा बड़ा सपोर्ट करे चूल्ही मांग जा रहे ना पता चलत रहा लेकिन अब हम लागत से मिर्चा लगा तो सुन जा सरकार के नियम का बाटे भैया। हे जी मटिया के चूल्हावा के भाग जागल बा। हे जी मटिया के चूल्हावा के भाग जागल बा। गैस सिलेंडर के दामावा में आग लागल बा। गैस सिलेंडर के दामावा में आग लागल बा। हे जी मटिया के चूल्हावा के पहले 15 दिन में 2 सिलेंडर मिलता है। 1 महीने में 2 सिलेंडर अब 45 दिन का नियम लगाया गया है। तो सुना जाए बुकिंग के नियम बदलल कहा था सरकार जी। बुकिंग के नियम बदलल कहा था सरकार जी। केहू के नहीं मिले गैस सिलेंडर जी। केहू के नहीं होता काला बाजार सब विभाग जाना था। होता काला विभाग सब बाजार जाना था। गैस सिलेंडर के दामावा में आग लागल बा। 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 आया बाया पाने ही देसावा में आग लागल बा। आया पाने ही देसावा में आग लागल बा। लाइट वाला चूल्हा इंडक्शन गन महंगाई। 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 गईले गरीबावा ना लोगवे घबराई। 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 प्रांजल गावेल गीतिया मन में आस लागल बा। प्रांजल गावेल गीतिया मन में आस लागल बा। गैस सिलेंडर के दामावा में आग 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 लागल बा। हे जी गैस खातिर देसावा में आग लागल बा। हे जी गैस खातिर देसावा में आग लागल बा। भाई हमारे छोटा सा प्रयास कैसा लाख सपोर्ट करत जाया और गैस सिलेंडर कैसा अफवाह उड़ी बाटे तो गाना है सुनत जाया भर भर के प्यार दे जाया। धन्यवाद।